हेलो जी, राम राम जी, लाइफ ऑफ रेखा व्लॉग्स में स्वागत है भाई सभी का। तो एक और नए व्लॉग की स्टार्ट कर लिया। आज मैं कुछ आप लोगों के साथ स्पेशल शेयर भी करना चाहती हूँ। और व्लॉग का यो हो रहा भाई, व्लॉग बन नहीं पा रहे, मेरी तबीयत बहुत ज़्यादा डाउन हो रही थी, खांसी, जुकाम, बुखार, तबीयत मतलब ख़राब हो रही थी, इस करके ना तो 2-3 दिन लेट हो गए व्लॉग भी। तो आज मैंने सोचा कि या छोटी ही चीज़ आप लोगों के साथ मैं शेयर कर दूँ, और डिमांड भी आ रही थी इस चीज़ की कि दीदी आप शेयर करो। तो मैंने सोचा कि आज कुछ इस वीडियो में दिखा दूँगी, कुछ आपने अगला पार्ट में दिखा दूँगी, ठीक है। दो पार्ट में डिवाइड कर दूँगी, तो कमेंट सेक्शन में ज़रूर बताइयो। और आज मैं आप तै शेयर करना चाहूँ भाई मेरी शादी की एल्बम, ठीक है, क्योंकि इसमें बहुत सारी यादें जुड़ी हुई हुए हैं, बहुत सारे लोग हुए हैं और बहुत सारे छोड़ कर जा भी चुके हुए हैं, तो उनकी यादें रह जे हैं, हमारी खुद की भी यादें हो भाई, हम कैसे थे, किस तरीका के थे। और एक बाप कितना कुछ करे भाई एक बेटी खातर, मतलब सारे सपने संजोवे है। और क्या करे नी, बेटी ने जिस टाइम मतलब ब्याह है तो जिगर का टुकड़ा देना भी बहुत बड़ी बात हो जे। और उसे जगह पे आपने एक चीज़ और बता दूँ, माँ बाप तो देवे जो देवे, बहुत सारे अड़चन डालण आले भी इसमें बहुत हुए हैं, ठीक है नी, कि इनकी शादी खराब हो जे, बिगड़ जे। बाकी मैंने सारी चीज़ें मेरी शादी में बहुत सारी फेस करी हैं, बहुत सारी। कभी टाइम लगेगा तो बताऊँगी ज़रूर, क्योंकि एक बाप जब अकेला होवे ना, मतलब मैं बता नहीं सकती, जब एक बाप अकेला होवे ना, उसका कोई साथ देने वाला नहीं होंदा और वो सारे काम खुद करे, तो एक बेटी ने बेरा लागे है कि कितने दुख झेल के एक बेटी की ब्याह करे है, कितना कुछ सहन करके वो करे है। तो बस मैं इतनी चीज़ बोलूँगी, क्योंकि मेरा बाप ने भाई बहुत कुछ करया हमारे दोनों बहन भाइयां खातर, बहुत कुछ। और एक एक से, हर किसे ते लड़ाई करके ने हमारे खातर हर किसे ते भुंडा होया है, हर किसे ते। बहुत सारे लोग हैं कहने वाले, कुछ भी कह दे, ठीक है नी, बहुत लोगों ने बहुत कुछ सुनाई भी है। तो मैं तो यही कहूँगी भाई, देखो एक वीडियो के जरिए ते, पर मेरे पापा के पता देखे नहीं देखे, क्योंकि उनका पास एंड्रॉयड फ़ोन नहीं है वीडियो देखने खातर। पर मैं एक चीज़ ज़रूर बोलूँगी कि जो मेरा बाप ने करया नी, शायद ही कोई कर सके, शायद ही। करना तो देखो माँ बाप सबके करे हैं, पर जो मेरा बाप कर सके नी, वो किसी ने नहीं करया होगा भाई। हर चीज़, हर डिमांड ना होते हुए भी बहुत लोगों के ताने सुने, बहुत कुछ, मतलब इतना कुछ फेस करके ने मेरी शादी में तो लोगों ने मतलब इतना हंगामा करया था, इतना हंगामा करया था भाई, उतना ज़्यादा, बहुत हंगामा करया था। मतलब कभी फ्री टाइम में सुनाऊंगी, बाकी मैं किसी के बारे में कुछ कहना नहीं चाहती, क्योंकि जो जैसा था नी, उसकी वैसी सज़ा मिलती गई अपना आप। तो चलिए फिर दिखाऊंगी, साथ में आप लोगों के साथ में बातें भी करूंगी, बताऊं भी की। तो चलिए फिर, तो यो देख लो भाई, फ्रंट पेज इसका, संजीव वेड्स राखी। वैसे तो मेरा नाम रेखा था, फिर रेखा लिखवाया कोन था इनती संजीव जिया ने, तो राखी लिखवा दिया था। फट भी गई भाई या, फट तो उसे टाइम गई थी भाई, कहीं चली, मतलब रिश्तेदारी में चली गई थी, तो उस टाइम उनती पता नहीं किस उसकी वजह तै तो खींचा तानी में बैठ गई भाई, रानी राम जाने। तो ये पोजीज हैं भाई हमारी। तो ये देख लो भाई। संजू जी बड़े खुश हो रहे थे। तो ये भाई, और मेरी शादी में इतनी टेंशन चल रही थी भाई, इतनी टेंशन चल रही थी, मतलब कि मैं तैयार भी नहीं होण पाई थी सही तरीका ते, तैयार भी मतलब फेरे फारे पे भी नुए बिठा दी थी सिंपल। और उरा आना के बाद पोज बनी ना, उसके बाद दे तैयार करी थी। उरा मेरी ननद थी एक, बुआ की लड़की, उसने तैयार करी थी। तो ये मेरी सासू के भाई हैं भाई, यो मम्मी मिनती करे है, यो बड़ा भाई है, छोटा भाई है, भाभी, मतलब ये उनकी फैमिली है, छोटे बच्चे। और ये मेरी ताई है भाई, और ते पड़ोस में तो ताई थी परिवार में ते, अब तो या डेथ हो ली इनकी। तो ये उरा मिनती करना चल रही भाई। तो ये देखो, या छोटी चाची है, या बीच वाली चाची है मीनाक्षी की मम्मी, और या मम्मी है, ये मेरी नणंद और हैं, या बुआ है, ओमपति बुआ, कंता बुआ भी उरे खड़ी पाओगी हो इस साइड में। तो ये सारी पूरी फैमिली है। तो उरे मम्मी ने चाची और भी खड़ी करी थी जिस टाइम मतलब मिनती दिया करे ना, दिरानी जिठानी थी, तो ये सारी जनी खड़ी हुई थी। तो उरे मांडा बंधन लग रहा था भाई, मांडा बंध गया था, मामा ने मांडा बंधवा दिया था भाई। तो यो बंध गया था उरे मांडा भाई, मामा और ने मांडा बंधवा दिया था, यो बांध दिया था उरे। मम्मी छोटा मामा का बेटा ने ले रही तो स्याणा हो रहा है। तो या हमारी बूढ़ी दादी भाई, इसका पड़भात होया करे है, बड़भात, बड़भात भरया गया था भाई, ये इसके भाई थे। तो उरे दादी मिनती करने लग रही है। ये देखो, और ये हैं मेरी नणंद भाई, एक या मतलब भाणजी है अपनी, दे छोटे छोटे ही भी स्याणे हो रहे हैं भाई, तो पुरानी चीज़ें बहुत सारी याद आवे हैं, तो देख लो। तो यहाँ पे मैं, ये भाई मेरा स्कूल स्टाफ है। वैसे तो यहाँ पे विकास भी पढ़ा करता जिस टाइम मैं आई थी, तो फिर उसके बाद मैंने जॉब भी करी है इनका स्कूल में। तो बहुत अच्छे सर हैं और गाँव में स्कूल है। तो ये भाई मेरी दुरानी, मेरी नणंद, मेरी नणंद चाची छोटी, और यो उरा भात भरया जान लग रहा भाई, मामा और भात का सिस्टम है जो देवे हैं। ये देखो, लिखाया जान लग रहा भाई, कितना भात भरया है, पापा बैठा है, बीच वाला चाचा है। तो ये देख लो, ये ताऊ जी हैं। और हाँ, कमेंट सेक्शन में ज़रूर बताइयो। बाकी मैं एल्बम बहुत कमे चांस थे शेयर करने में, क्योंकि ये चीज़ थोड़ी ही मैंने वो चीज़ याद दुआवे है कि जो मेरा पापा का साथ में बीती है, ठीक है नी। तो उरा भाई यहाँ अपने वो लागे थे, बाने बिठा दिए थे, तेल चढ़ावे थे, तारे थे। चाची है, मम्मी है ना, दीदी है, और या चाची छोटी है। देख चाची छोटी कितनी सुथरी होया करती थी उस टाइम में। इब तो चाची पूरी मोटी हो रही है, इब तो ना सुथरी थी, तेरी दादी सा मारूंगी। तो या दीदी है, या चाची है भाई, यो हरियंश है, देख लो कितना क्यूट सा था। ये भी चल, या दीदी थी भाई, और बीच में दक्षु लग रहा भाई जमा परेशान करने। तो ये देख लो रियंस। फिर मैंने के कहा था, तेरे ते बोलिए ना। फिर मैं नू कौन दिखांदी भी तना कड़ा है तो। उतर पापा ने गाड़ी काट दी जाए। या बड़ी बुआ है भाई, तो यो मामा है। तो ये देख लो भाई, उरे तेल तारण लग रहे हैं। ये मेरा देवर है, यो मेरी ननद का लड़का है। तो यो मामा है, ये भी ये घुड़चढ़ी की तैयारी कर ली थी। धोक धाक मरा के लिया कर भाई अपना गामा में। यो रिवाज होया करे, मैंने भाई की उसमें भी दिखा रखी एल्बम में भी, धोक धाक मरवा के लिया करे, बेबे चोल चाल मारया करे है। बाकी जो हरियाणा ते बिलोंग करे हम तो इन चीज़ां का पता भी होवे है। यो मेरा छोटा देवर है भाई, और तो चाचा का लड़का। और ये भाई चाचा बीच वाला के हैं दोनों, और यो छोटा चाचा का है, साफ नहीं दिख रहे, ये देखो। तो बिल्कुल छोटे छोटे आया करदे, विदेश में जा लिया भाई, स्याणे हो जे हैं, समय का नहीं पता चलता। तो ये मेरी जिठानी है दोनों, या बूढ़ी दादी है और या छोटी बुआ है। तो ये भी अपने आड़े परिवार में ते थे। यो मेरा देवर है, यो मेरा जेठ का बेटा है, तो या ताई है। तो देख लो भाई, उरे कैलस गलाई है, कैलस घालें थे। और कमेंट सेक्शन में ज़रूर बताइयो कि भाई आपने किसी लागी। बाकी बहुत सारी चीज़ें चेंज हो जाए समय के साथ में, सारा कुछ बदल जे है। ये मम्मी और पीसे देने लग रहे हैं। देखो, तो ये संजू जिया के दोस्त, या मामा बड़ा की लड़की है, मामा छोटा है। ये इसके फ्रेंड हैं दोनों भाई। यो बड़ा फूफा था जो बुआ ओमपति नहीं है, उसका हस्बैंड था। बड़ी जो हमारी बड़ी बुआ है, देखी भी आपने वीडियो में, और ये उनके हस्बैंड थे, फूफा जी थे। अब तो डेथ हो ली इनकी भी। ये बड़ी मामी, बड़ा मामा। तो ये उरे सारे पीसे देण लाग गया। बीच वाली चाची भाई, बड़ी नणद, मेरी मौसी की लड़की है भाई, ये मौसी की, मौसस की मतलब, ये इनके हस्बैंड है। तो ये उरे पीसे देण लाग गए थे। या मेरी छोटी नणद है, या बड़ी, ये मेरे देवर हैं भाई, मौसी के लड़के हैं। ये मेरा देवर दुरानी है भाई। छोटी बुआ है ना जो, उसके बच्चे हैं। और बड़ी बुआ का उस टाइम तक लड़का की शादी बाद में हुई थी, जिस टाइम मेरा स्मृति होकर डेथ हुई थी ना स्मृति की, तो उसके बाद उनकी शादी हुई थी। मैं 3 महीना के, मैं जापा में थी भाई, 3 महीना के परहेज पूरे करने जा रही थी घर पे, तो उस टाइम उनकी शादी थी। तो या भी बड़ी बुआ की छोटी लड़की है भाई। तो ये छोटा चाचा के फ्रेंड आ रहे थे, तो ये भी संजू जी के फ्रेंड थे, उरे पास में ही थे। ये छोटा चाचा, छोटी चाची, ये मेरा देवर है भाई। तो उरे देखो, मैं कहूँ थी अपना गुड़ चढ़ी होवे, तो उरे चौल मारण लग रही है या दोनों दीदी। या बुआ वाली लड़की थी, क्योंकि संजू जी का सागी सिस्टर तो है कोनी, मीनाक्षी की शादी कोनी हो रही थी, भूमि तानिया और छोटे थे भाई। तो ये बुलाई थी, या मौसी की लड़की थी संजू जिया की, और या बड़ी बुआ की छोटी लड़की थी। तो इनती दोनों ने यो सोण पूरा करया था भाई। तो यो उरे तो भाई मेरा जेठ है, तो उरे अपना यो धोक मारण चले गए थे बाबा पे। देखो, बस पुरानी यादें रह जे हैं, बाकी इन चीज़ां ने बहुत बहुत कुछ याद आवे भाई मेरे ती देख के ने। और मेरी शादी की एल्बम देख के नहीं, मन्ने कुछ, मतलब कुछ नहीं, थोड़ा हा एक चीज़ याद आवेगी भाई, मेरे बाप ने मेरी शादी में बहुत कुछ सहन करना पड़ा है। किसी ने कोई साथ सपोर्ट कुछ नहीं दिया भाई। शादी में नू कहा करे नी, एक परिवार शादी ने सैंभ लिया करे, अगर परिवार हो नी तो शादी ने सैंभ लिया करे। भाई, म्हारा परिवार में ऐसा कुछ कोन था ना, किसी ने शादी लायक के, मतलब कदे भी, मतलब दोनों भाई की भी होली, मेरी भी होली, कौन सा ही मैं सपोर्ट करया। लड़ाई झगड़े चाहे करे हो, रुसा रसाई ज़्यादा करियो, तो काम तो किसी ने सांभ्या ही कोनी। बस। और अकेला होनी अपना बाप का, उसके गैल तो बने भी आए है भाई। और बचपन तै भाई मेरे पापा ने हमेशा दुखे देखे, क्योंकि बचपन में छोटा हा ने उसका बाप छोड़ कर गुजर गया था। बस चलदा ही आ रहा है। कभी जब पापा के पास में जाऊंगी, जब बताऊंगी स्टोरी आपने, तो ये देख लो। खैर, मैं उन चीज़ां ने याद भी नहीं करना चाहती। तो ये खेड़ा पर और जड़ा मतलब बाबा समैद है हमारा, उड़ै मतलब धोक मराण खातर ले गए थे, बुआ और चली गई थी। और ये देख लो, तो या छोटी चाची ने देख लो भाई, कितनी क्यूट फोटो आ रही है। उरे छोटा चाचा का मकान बनन लग रहा था उस टाइम, मतलब बन के तैयार हो लिया था, पेंट पुट्टी रह रही थी, पेंट पुट्टी मेरे आने का बाद कराई थी। तो ये देख लो, और ये बूमड़ खड़्या है, छोटा चाचा की बड़ी गुड़िया आई थी, स्याणी होगी भाई, +2 कर गई। तो ये मीनाक्षी। ये इब इनकी डांस पार्टी चल पड़ी थी, शाम का टाइम हो गया था, शाम का टाइम में डांस पार्टी चल पड़ी थी इनकी भाई। देख लो। तो ये देखो, शाम की फोटो है। बस भाई, ये पार्ट उरे तक दिखाऊंगी। अगला बाकी आगे का पार्ट है, यो अपना घर का है जो, वो कल वाली वीडियो में दिखाऊंगी, ठीक है नी? क्योंकि वीडियो बहुत लंबी हो गई थी इस करके ने। तो यो पार्ट उरे तक था भाई। अगला पार्ट आपने मतलब अगली वीडियो में देखने में मिल जाएगा। और कमेंट सेक्शन में ज़रूर बताइयो कि आपने शादी की एल्बम कैसी लगी और किस किस का मतलब परिवार वाला ने करया है जो कुछ, ठीक है। तो चलिए फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय, टेक केयर। बाकी कमेंट इस वीडियो पर बहुत सारे आवें भी गे, अच्छे भी आवेंगे और कहनी सुनानी भी आवेंगे भाई, क्योंकि काम भी यो है। तो मैं यही चीज़ बोलूँगी, जिसके साथ में जो चीज़ जिसने फेस करके होगी नी, वो चीज़ आप लोगों के साथ में शेयर होगी, क्योंकि आप मेरी यूट्यूब फैमिली हो। तो मन्ने ना इस चीज़ का कोई डर है, ठीक है नी। तो चलिए फिर bye, take care, good night, sorry भाई। तो चलिए बाय, और वीडियो ज़रूर बताइयो भाई किसी लागी आपने। तो अगला पार्ट अगली वीडियो में, ठीक है।